हा। अन हमार संजय भियार भी ऊच केणो छ की ऊच भजन वेशाय। वा, वा। धन कमायो। वा, वा। ए, पिसा कमायो, खेता कमायो, मकायो करे। ए, संसारेमा परपंच सुदो वागो रे बातियो करो। अरे वा। ए धन कमायो, खेत कमायो, पिसा कमायो, मकायो। संसारेमा परपंच सुदो वागो रे बातियो। वारे वा, वारे वा, वारे वा, वारे वा। ए, एक एक रपिया। एक एक रपिया गोळा करन तुला। ए, संसारेमा परपंच सुदो वागो रे बातियो। अरे वा, अरे वा, अरे वा। ओ, धन कमायो, खेत कमायो, ए भिया। पिसा कमायो, मकायु करन। बोल, बोल। संसारेमा शाबास। परपंचेम सुदो बरं। वागो रे बाचियु करन। वा भाई बोल। ई जीवडा पाणीरो बुडबुडा छ र। कैला करताणी हमारे भजने खुश वेताणी हमारे कैलासवासी। शाबास। हरिचंद्र थावरा जाधव। वा, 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 वा। नगरीरो राजा। आन जेर नामेती ई नगरी छ। कैलासवासी तारामती हरिचंद्र जाधव, वा वा। आणि हमारे कैलासवासी रामसिंग थावरा जाधव, कैलासवासी रमणाबाई रामसिंग जाधव, कैलासवासी गेमा थावरा जाधव, कैलासवासी रत्नाबाई गेमा जाधव, वा। कैलासवासी गिरिधारी हरिचंद्र जाधव, बराबर सर ना? सॉरी, हा, हा, मेघाच काय? हा, हमारे रत्ना, हा, मेघा थावरा जाधव, रत्नाबाई मेघा जाधव, कैलासवासी गिरिधारी हरिचंद्र जाधव, सोनाबाई गिरिधारी जाधव, वा, दिगंबर रामसिंग जाधव, कैलासवासी, वा, वा, वा। येनूर आठवणेम हमारे श्री, वा, वा, येनूरे आठवणे प्रिया, ये दादी, दादार, पड़दादारे आठवणे प्रिया, हमने हमारे गुलाब हरिचंद्र जाधव, उत्तम गिरिधारी जाधव, चिरंजीव उदलराज उमेश जाधव व समस्त जाधव परिवार, हरिचंद्र तांडा, येंदुरे सामती हमनेन 1001 रुपयारो बहुमान छ। आणि योग असो जुळो मै बी जाधवेर छू। वा। विजू हमार भाई आमसे जाधवेर छन, जाधवेरो देखनी, डोकराई जाधवेरो। वा। अन ओंदरो म पोतोच लाग्यू। हावनी, हावनी। हमार दादा लागिये। दादा। म पोतो लाग्यू। वा। म्हणजे जाधव परिवार छोडतानी आज हमार बापू चलो गो। चले गो। करतानी और आठवणे सारू हमार जे हरिचंद्र भिया छ, उ एक छोटो सो, हमारे गुलाब भिया छ, उ एक छोटो सो एक मन आठवण करतानी, आज माझे काका आम्हाला कायमचे सोडून गेले, पण त्यांच्या आठवणी मात्र आयुष्यभर माझ्या हृदयात जिवंत राहणार। कच काई? वा। हे हृदयात जिवंत राहतील। त्यांच्या जाण्याने मनात निर्माण झालेली पोकळी शब्दात व्यक्त करणे आणि कठीण आहे। घरातील एक प्रेमळ धारावड हरपल्याची भावना सतत मनाला वेदना देत आहे। काका म्हणजे माझ्यासाठी फक्त नाते नव्हते। हा, काका म्हणजे मार सारू फक्त नातो कोनी वेतो। वा। हा, काका म्हणजे मार सारू फक्त नातो कोनी वेतो। काका म्हणजे माझ्यासाठी फक्त नाते नव्हते, तर प्रेम, माया, जिव्हाळा आणि आधार त्यांचे मूर्तिमंत रूप होते। त्यांच्या चेहऱ्यावरील हसरा भाव, प्रेमाने केलेली विचारपूस, दिलेला सल्ला आणि संकटच्या वेळी दिलेला धीर, हे सर्व क्षण आज डोळ्यासमोर तरळत वा, वा, वा। तरळत आहे। त्याच सोबत घालवलेला प्रत्येक क्षण आज अनमोल आठवण म्हणून मनाला साठून राहील, मनाला साठून राहील। असे शब्दे माईती हमारे गुलाब भिया सुद्धा वर्णन किदो। खरो खास ये मनक्यारो भरण केतु आईनी, खरो खास ये मनक्यारो जीवन केतु आईनी सज्जनो, काई छ मनक्यारो भरोसो। करतानी कुछ चार दने जीवन मळो छ, एनच के मेले छ। ई जीवनेर माईती प्रेमळ दो, अनमोल रो। हा, आज ते आपल्याला, हा, आज ते आपल्यात नसल्याची जाणीव मला, हा, मनाला हसण्या वेदना देत आहे. त्यांच्या आठवणी डोळे पाणावतात आणि हृदय भरून येते. आयुष्यात कितीही वर्षे लोटली तरी त्यांचे प्रेम, त्यांचा सहवास आणि त्यांची माया कधीही विसरता येणार नाही. देवाने माझ्याकडून एक अनमोल व्यक्ती हरवून घेतली आहे, पण त्यांनी दिलेला संस्कार, प्रेम आणि आठवणी हा आमचा कायमचा ठेवा आहे. काका, तुम्ही शरीराने आमच्यात नसला, वा वा, नसाल, पण आमच्या प्रत्येक श्वासात, वा वा वा, आमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक आठवणीत, प्रत्येक प्रार्थनेत कायम जिवंत राहाल. तुमच्या पवित्र आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली, उमाकांत जाधव। आसो सुंदर भावना, ए प्रभु, हमार कंती हमार बाप खोस लेगो, हमारो काका खोस लेगो, काई छ मनक्यारो जीवनेर माई। आवडा प्रेम दिनो, जिवाळा दिनो, स्वतःर विचार किदो कोनी भेन? बोडी दिटी कोनी तम हवाल? स्वतःर विचार कर कर कलडा खेच खेच न आळगी पण कलडा निकळो कोनी। वा। पण स्वतःर विचार ऊ किदो काई? शाबास। किदो। वा, वा। बालबचान दिटो, बेटी बेटान दिटो, सेन दिटो। हा, बरा। पण प्रपंच सेन शिकायो, सेन आठवण दिनो, सेन वाते दिनो। करतानी आजू बाप हवे नगरीर माई छेनी, करतानी प्रेमळ रा, मीठे बोला। वा, वा। जीवन पुन्हा पुन्हा छेनी, करण कसा? हा। धन कमायो, खेत कमायो, पिसा कमायो। ए चार पाच बेटा, ए तेरा घर कोई आए काई लारा। ओटो फरतानी, ए घर मा यारो बाजार। ए दासया बायरो केलो। काई को भजन? हा। चार पाच बेटा, वा, वा। वे तेरा घर कोई आए काई लारा। वा भाई बोल। ओटो फरतानी। ए भिया। देख र मायारो बाजार। बोल, बोल। हा, कोणसा आपण? हा। पामण सा, पामण। पामण। म आता आवगो। वा। मन बाटी खरा दिनी। हावनी। बाटी खरा दिनी, पाणी परा दिनी। शाबास। चहा परा दिनी। परा दिनी। पामण आपणे घर आये तो पामणेर व्यवस्था कराचा। व्यवस्था। खातो ये तो खरावाचा। वा। पितो ये तो परावाचा। 90। आवडी कावडी। लालो। दशे को लाल। भिंगरी। उ काय रे मन मालम छे। भिंगरी रे, लालो रे, काय पण पितो ये तो। संत्रा। उदे। नमुना रचनी माई। पण पितो ये तो परावाचा। सोप। सोप्याने आवाज आवाज मारसाम काय दे करू तू? पण पितो ये तो परावाचा। परावाचा। हा। पितो ये तो परावाचा। खरावचा own. Own boiler. Own शेळीरी। वा। ओन माछळी। माछळी। ओन वानार वानार खरावाचा। वा। अन वो पामणेन शाबास। माईर घरेम गादीप सवाराचा। सवाराचा। हेट दुशिया। वा। ऊपरती एक दुशिया। वा। ऊपरती गादी। गादी। ऊपरती फॅन। हा। वो पामणेन माईर घरेम सवाराचा। परबाती वटाडाचा। वो पामणेन परबाती वटाडाचा। मुंडो धोरावचा। मुंडो धोरावचा। नाश्ता करावचा। नाश्ता करावचा। फाटा ताणू छोडेन जावचा। वो पामणेन फाटा तुणी छोडेन जावचा। आजू का छा? आजू का छा? भिया। भिया। तार नंबर देजो। तार नंबर देजो। दररोज फोनेम बोलतो जो। दररोज फोनेम बोलतो जो। 4-8 दनेन आतो जो। 4-8 दनेन आतो जो। पामणचारी खातो जो। पामणचारी खातो जो। अन हमेनी बोलतो जो। अन हमेनी बोलतो जो। केना? केना? पामणो आचो रिदो तो। पामणो आचो रिदो तो। ऊच पामणो। ऊच पामणो। पिलेन जर रातळा गोदडी भिंजा नाको तो। लोक नंबर लचे का? पछ पामण छे काई आपण? हा। पछ पामण आय छानी आता। वा, वा, वा। करण केरो छु। शाबास। हा, काई को म? हा, बा, अच्छा। एक एक रुपया गोळा करन तू राबो खेतेम। खेतेमा। शेवटी बा आय तो रे मनक्या तू पामणो जगेम। जगेमा। पामण छा आपण। हा। ओ परमात्मा घरती आयचा। शाबास। अन ऊ ले जाय वाळो छ। हा, बरं। हमार देवीदास महाराज बोलो हबाल। वा, वा, वा। ले जाय वाळो। पंडू राजा नव्या नव्यात किदो। शाबास। तरी पंडू राजान सुखेर जाग कोनी मळी बाप। हा। तो तमार हमाती आप ई यज्ञ छ। वा, वा। यज्ञेर माई फक्त शुक मुनी आताणी ओ यज्ञेम खादो। हा, वा। शुक मुनी एक मिटूरो रूप लेलेन ताणी आताणी खादो। खादो। जीवेर उद्धार कर लिदो, कल्याण वेगो महाराज। शाबास। जो कोईतरी एक आधार छ। अच्छा, अच्छा। एक तांडेर माई धर्माती मनक्या छ। हा। करण ई तांडो चालरो छ। वा। मालम छ? शाबास। एक तांडेर माई, हा, वा, कोईतरी धर्माती मनक्या छ। छ। भाग्यवान मनक्या छ। छ। मया करेवाळो मनक्या छ। छ। करताणी तांडो चालच। वा। नी तो भक्कम छ असे। हा। जसे एक लेल देनी। वा। सांज सांज म्हणा तो म भजन बोलून दरवाळे, पण आप केत दूच तमने ना। वा। ये से सुशिक्षित लोक छ, से नोकरी वाळ छ। अरे केनी काय? से अनुभवी लोक छ। वा। आत पिये मिये वाळ छे करन म केरो छु। हाव नी, कोई पिये नी आत। हा। करन केरो छु म। हाव नी। नी तो पिये वाळ एक एक घणो आचो कर, जसे एक लेल दे तो मुंडो घणो आचो करो। चारेती पर। वा। सार दन बी पिरे काही लोक, पण चारेती पर घणो आचो मुंडो कर, पियाळ कु कर, मालम का? ज्यादा जोरेन मत कर। काय गो? एखादी सुतो वे, नींद जागरी वे, आन झडपेन लग जा। म वंदन कोनी बापू। म वंदन कोनी करू, पिये वाळ करस, पिये वाळ। काय? वा। पिये वाळ देख नी, पिये वाळ कु करस। मन बी मालम कोनी रे। हा। म दिटो करन केरो छु। हा, दिटो। ओ दसेक लेल दे नी वो। दिटो को कनाई भक्ति किदो। हा, ओ दसेक लेल दे तो कु करस वो। दसेक लेल दे। भक्ती वेमेलीच का गोये? काय म्हणे तू? भक्ती वेमेलीच काई? हा। माळकरी मनक्या अजून तारो काई भक्ती चालू छे? वा। पण लेल दे तो कस भे ना? शाबास। दसेक लेल दे तो कुको छे। अरे, अरे। बराबर छी? पहिलो कुछ मला? हा। अरे, कशाची भिकू? पहिलो श्रीमंत में काय तर मग? पहिलो श्रीमंत में काय को? हा, भिकारी पण। बस कनाती पिरोची ना। कोणी ना? हा? मग पिरो तो कोण रे मग? हा। ओ देती ना, मार मित्र मग भगे। मारे ती मार कनेर पिसा देरो कोनी तमने ना? वा। मग दुनी मग? हा, येनच पुरे नी 15 रुपया। मग काई दुनी? हा, हा। पण तमार संसारेमा, वा। तमार बालबच्यामा, शाबास। तमार कुटुंबेमा, तमार संसारेमा, वा। तम आनंद रेणो केन मन वाटस। हाव नी, हाव नी। बस अतराच, दुसरो काई छे नी। कोनी पिणो दारू। आज मग आपणेन ST आरक्षण जर मळगी नी? मळगो। ST आरक्षण जर मळगो तो मग वकील छु। महाराज वकील। शाळा शिकरो छु मग। शाळा शिकरोच। हा। 3 सालेर दरवाजा मालम छे, शाळा शिकरोच। खरं वाचन काई? खरो केरो छी। मनत 2 साले के मार शाळा कचो मनत मालम छे। वकील लबाड कोनी? हा। ST आरक्षण मळणो आपणेन। वा, वा। आपण सचार हुशार छ। हा। विद्यार्थी स्टुडंट हुशार छ। हुशार छ। आपणेन मळी जाय। मळी जाय। अन मन जर मळगो तो मग वकील वे जाऊ। हा, अरे, आरक्षण जर मळगो। आरक्षण जर मळगो। महाराज वकील। मग वकील। ई मुंड्यांगेर आपणो साळो पोलीस। मळक, मळक हातच पोलीस के। धासेची का? मग वकील। हा, तू वकील। हा। ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। चोरेन शोभा द्यायची नाही रे। ची गोवडी देख बरं तो कोण चोर केन जो कुकचू। काय मत करे। देख नी ओडी तो चोर केनी काही। मामा लागेच रे आपण। मामान काही न केलो। हा, ई चोर। हा, ई चोर। ई पोलीस। ई पोलीस। तू वकील। मग वकील। ई चोरी करे वाळ र। ऊ चोरी करे वाळ र। ई पकडे वाळ र। ई पकडे वाळ र। तू केस लढे वाळ तो। मग केस लढे वाळ तो। मग ऑर्डर, ऑर्डर करन जागे बेसले वाळ तो। जेदरी वाळ तो नी वेंडो मग। तारकन आई जे रांग जोडी केस मिटा नाके आवतो टेस्ट। करण कुचू, पण जेज कुण छ? हा। अब ये भजनेम तमने कळच। कळच, कळच रे भिया। जेज छ कुण? हा बा। काही कच? हा बा। धना चलेगी। धना चलेगी, राधा चलेगी। बोल, बोल। परसराम महाराज कोजू 365 दनेर माई। शाबास। आजे 13 दनेर माई ये मनक्यार काई पूछोस भगवान। भजन सांभळो। वा। दन चलेगी। वा, वा। रात चलेगी। शाबास। आयुष्य चलेगो मारो रे। ए भिया। ए जीवडारो छेई भरोसो। बोल, बोल। आंग? काई केवाळो रा? आंग पूछाळोच भगवान। शाबास। अन काई पूछच मालूम छे? बाबा। काई पूछच? काई रा? आयो जलमेन काई काई कीदो। बाबा। ए केती लढाई मारो। ए केना करवेती बोलो दीवारे मा। बोल, बोल। ए बाते पूछेवाळो। ए भिया। वा, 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 वा। ए जीवडारो छेई भरोसो। आंग काई आंग देखनी। शाबास। पोलिसेर जर नोकरी किदे नी। वा, वा। पहिलो पेपर, बादेम हा। रनिंग। रनिंग। बादेम मेडिकल। वा। पेपरेम पास वेगो। वेगो। रनिंगेम पास वेगो। वेगो। मेडिकलेम पास वेगो। वेगो। तो इंटरव्यू लचन तीन प्रश्न पूछच। तीन प्रश्न। तीन प्रश्नेर उत्तर करेक्ट दे दिनो। देनाको। तो सिलेक्ट करच। करच। आणि तीन प्रश्नेर उत्तर न दिनो तो समजान कच, बाबा, तुमचं सगळं छान आहे। वा। थोडा अभ्यास करून ये कच। वा। पण जू तमनेन हमनेन पूछाळो जेज मुंडी आंग बेटोच भेना। शाबास। हा, नखरा कोनी करणो। वा। जेज मुंडी आंग। हा। अन काई कजू मालम? काई रा? काई किदो? काई किदो? अतरा दन जगो तू। हा। केन भांडो? केन भांडो? केती लढाई मारो? केती लढाई मारो? केन गर्वेती बोलो? केन गर्वेती बोलो? केर खेत वेचाय? केर प्लाट वेचाय? केर प्लाट वेचाय? केर घर नाश किदो? केर घर नाश किदो? केर सगाई तोडो? केर सगाई वेगी जेन तोडो? केर बळदेर जोडी वेचो? केर बळदेर जोडी वेचो? केर भेसी वेचो? केर भेसी वेचो? केन केन दारू पियेर शिकाय? केन केन दारू पियेर शिकाय? कतरा घर नाश किदो? कतरा घर नाश किदो? कतरीक तेरवी किदो? आपणेनी विचारच काय, वंदूनच विचारी एक भगवान। बराबर, मनी पूछच। वंदून तो कम विचारी। ई बात करेक्ट केरो हमारे विजू। हा। मनी पूछच भगवान। वंदून तो कम विचारी, आपणेन ज्यादा विचारच। कशेन? हमेन काही विचारी नी बा। कु काई? हम झिलकरी मनक्या छा नी। अन हमनेन पूछच। हा, तमेन तो कॉलर पकडन विचारच। अन काई कच? केर केर तेरवी किदो? कतराक भजन बोलो? तार भजनेर पिसा केनी गरीबेन दसेक हजार दिनो काई, वो आपण डायरीम छेई। तार भजनेर पिसार केरी छोरीर वायाम दसेक हजार आयर किदो काई, आपण तो 10 रुपया कर। ए बापू, थांब नी रे। रेदनी भडा कालज वा हुयो तो। मटर खालेन डिगे आपण आयर कोनी दिनो। कोनी, म वाया, म हमारो तो वाया जर किदे। हा, तो महाराज बांधस। म बांधू छु बी एक आयटम वटावू छु। हा, महाराज बांधस। हा, युट्यूब छ बे ना। हा, वाया बी बांधस। सवार मा टांडेवाळ बी सांभळच युट्यूब पे ना। हा। महाराज लबाड बोलरो छ, खरो बोलरो छ। वा। म एक आयटम वटावू छु। अन महाराज वाया बांधस। फ्रिज को, कूलर को, अलमारी को, सोफा को, काई को। काई को। म एक चव्हाणेर छोरी दत्तक ले मेलो छु। वा। पण छोरीर वायान पिसा देन काई हरकत छ महाराज? हावनी, एक आयटम वटावू छु। एक आयटम वटावू छु। ब्राह्मण लाय देनी। ब्राह्मण लाय देनी। सवतात वाया बांधलं। सवता वाया बांधू छु। ओ वाया बांधेवाळो। हा, म। तू वाया बांधेवाळो। ई कलडी पकडेवाळो। कलडी रच नी का, कलडी पकडेवाळो तू दोरा विटे हम। ए, हम। काई मत कर। हा। म वाया बांधू छु। आणि कलडी पकडस। हा, काई बी है। पण वाया बांधस। पण वाया बांधू छु। गेजे उन्हाळ्याम सात वाया बांधो तो। गेजे उन्हाळ्याम सात वाया बांधो तो। चार छोरी घरान बेटी वेरी। ए। फुटगो नसीब करन बोंबडी माररीस। भगवान। हा। काई मत करे, तार पग पुढे लोक सामने। करवाच न काई? ए। आबेर उन्हाळ्याम तीन बांधोस। हा। काई वचको। अब अरे छे नी। तार काई दोष छे रे? हा। कलडी पकडेवाळेर फरक छे भाई। अनु छे नी। पकडता पकडता, हा। उंड कलडी। ये भजन ये प्रिया खुशी बेताणी हमारे आशा सीताराम राठोड, इंदु सामती 200 रुपया, लता संजय राठोड 200 रुपया, सुरेखा संतोष चव्हाण 200 रुपया। ये तिन्ही बेटी दिगंबर बापूरी बेटी, हमार बापून भगवान सुखेरी जागा देणो आणि बापेर कवी सतत अमर मनेम रेणो, हानु कवी अभय महाराज लेणो करताणी हमनेन 601 रुपयारो बहुमान छ, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद। पछ आसो जन्म परमात्मा दिनो छ नी? वा। पछ ई पुछाळो छ। शाबास। खबर सेन पुछाळो छ। पुछाच रा। मुंडियांग वकील छ। शाबास। आपण काई कररे छा जको कोण लिस्ट छ, तम देखो। वा। गाडी लेन जर गेनी, शाबास। 1 मिनार ऑर्डर दच। वा। तम 1 मिनार बाद मळेन, 2 मिनार बाद मळेन, टोटल फाईल तयार करच, फाईल। फाईल। करच नी? फाईल तयार करच, file. Total file तयार करच। वा, वा। पण याडी पेटेम जन्मेन आतानी धरती पडगे। हा बा। वदनेती तमार हमार फाईल सुरू वेगी, फाईल सुरू। वेगे। ओरमाई भला कतरा छ, हा। ओरमाई खराब कतरा छ, शाबास। ओरमाई कु वागेर छ, हा। ओरमाई कु रेर छ। शाबास। करतानी लाऊडस्पीकर आळो कदगो, हा, ओरमाई कोण वठाड दसेक, ओरमाई कु वागेरो, ओरमाई कु रेरो, थोडं उठा बाबा दसेक तो आवाज द्या। चार दनेरो मळो जलम। ई वागेर साब। वा, वा। दसेक सांभळो मार वात। कु वागेरो अन भगवान काई केवाळो छ। चार दनेरो मळो जलम। गर्व मत कर। बहुत बढ़िया। ओर तेरवी बी करेर गरज छे। ओर तेरवी करेर गरज छे, ओर पुण्यतिथी करेर गरज छेनी। शाबास। काई छे? अरे हात दिनोच तोन धर्म करेन। वा, वा। हा, कोनी दिनो मनक्या केनी मारेन। कोनी दिनो मनक्या। जय हो। केनी मारेन बोलेन। वा रे वा। कोनी दिनो मनक्या केनी मारेन। मुंडो दिनोच तोन मीठो बोलेन। मुंडो दिनोच तोन मीठो बोलेन। कोनी दिनो मनक्या केनी भांडेन। भांडेन। कोनी दिनो मनक्या। जय हो। केनी भांडेन बोलेन। कोनी दिनो मनक्या केनी भांडेन। येई मुंडेती मीठो बोलाणो, एक दन मनक्या मरतानी जाणो। काई भरोसो ये जीवनारो, बेटा बोडी गन गोत छोडतानी जाणो। अतरी वाते जर मनक्या शिके, म के दिनो, स्वर्गेर माई कोई थामेनी। वा। पुण्य अतरी वात शिके। शाबास। पण स्वर्गेर माई कोई थामेनी, नरकेम तो वाट देईज नी। हा, हा। पण स्वर्गेर माई कोई थामेवाळ छेनी। वा, वा। येई मुंडेती मीठो बोलाणो, एक दन मनक्या मरतानी जाणो। वा, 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 वा। ऊज जीवन खरो प्रेमेरो। वा, वा। जगे माई आचो रे मीठो दाखरेणो। चार दनेरो मळो जलम। वा, वा, वा। चार दनेरो मळो। वा रे वा। बहुत बढ़िया। हरी, हरी, हरी। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन। सोने सरीको शरीर मरताणी जाणो। हा, करताणी जिंदगी अनमोल छ, किमती छ सज्जनो। संत के, क्या लेकर आता? हमारा राजू भिया केरो तो ऑस्ट्रेलियावाळो। ओतई मार कार्यक्रम होतो आज 15, म्हणजे मिना 1.5 मिना हेट। सुंदर असो कार्यक्रम होतो यो। म्हणजे का? पण असो शरीर परमात्मा घडायचं। काई केरो येती फक्त प्रेमती बोला। हा, कुरेणो बाप बेटा आछे रेणो, याडी बेटी आछी रेणो, सासू बोडी आछी रेणो, जिठाणी दरवाणी आछी रेणो, भाई भाई आछे रेणो, समधी समधी आछे रेणो, समदण समदण आछी रेणो, भाई भाई आछे रेणो, से प्रेमेती रेणो, मीठो दाग बोलणो, प्रेमेती वो गण चलो गो। वो मनक्यान कोई थामे नी बेना। वाह। सारी ये पृथ्वी स्थले पे ये परिसरेर माई। वाह, वाह, वाह। शेन जे मंदिरेरो कला शिकाई विये। शाबास। अन शेरो जे गुरु विये, वाह। हमार दिगंबर बापू। पण शेर मुंडेर माई जना ओर अतरा नाम छ। हा। पछ भगवान, एक वात कू काई म तमने ना? कनी? एक छोटो सो वात कूचू। कन्नाई भगवानेर नाम लेनी। एक माटी कन्नाई भगवानेर नाम लेनी। अब कन्नाई भगवानेर नाम लेनी जना, कन्नाई देवेन पूछेनी। काई पड़ो जोर माई करन केद, सेच केद। पण एक माटी चलो गो न ओन को बाबा, एक वणा तरी रामेर नाम ल रे एकला, एक वणा तरी रामेर नाम ल। कन्नाई लेनी जो वदन कुको। आ कुण पूछच कला ओ रामेन अन केती उद्धार वेगोच कला, रामेती थोडाई उद्धार वेगोच कला गो। वाह। कसेर राम अन कसेर लक्ष्मण लगा देचो कला, राम लक्ष्मणेती उद्धार वेनी कला गो। गजब वेच कला तू। वाह। हा, काई को, ये रामेन कुण पूछेवाळोच नी, रामेती काई वेवाळोच कला गो, अन राम राम कुरु करोच कला गो तम, काई कारण दिनोच कला राम तमने ना। हा, एक माटी के लागो, हमार बापू सरीक बापू के लागो, रामेर नाम ल रे बड़ा, जीवन उद्धार वे जावच रे बड़ा, रामेर नाम ल, मीठो बोल। वाह। काई कोनी पड़ो कला रामेन माई। कसेर काईच कला रामे कन, राम राम कुरु करोच कला, बाल बच्चा शाळा शिकाव, शिक्षण शिकाव, ई करो कला, राम राम कर रेचो कला, हानु केरो, अन कई दी चार पाच मिनार बाद माटी मरेरो। वाह। माटी मरेरो ने शरीर लेगे, लेगेन ब्रह्मदेवेन कन, ब्रह्मदेवेन यम के लाग, ब्रह्मदेव, ये माटीन लायचा कला, हा, येन केवढी जागा देरो? ब्रह्मदेव के लागो, हो, ई तो भगवानेर नाम कनाई लीधो कोनती बा के लागो। वाह। पण मन काई कळेनी के लागो। तम काई करो, विष्णु कन जाओ के लागो। वोन लेगे येम, अन येम विष्णु कन ब्रह्मदेव सहित चलो गो। ब्रह्मदेव के लागो विष्णुन, भगवान, ई कनाई रामेर नाम लीधो कोनती। वाह। येर मुंडेर माई कनाई देवेर नाम आयो कोनती। ई देवेरो दुश्मन मनक्या छ। शाबास। अन ई मरगो छ, एन कत जाग देणो? विष्णु के लागो, मन कळेनी बा के लागो ये वाते। ये वाते कळतो ये तो पर्वतेरो जेन कैलाश पर्वतेरो शिवशंकर भगवान कच, ओर कन जाओ कला, वोन पूछो। हा। वाह। ना, शिवशंकरेन पूछे भगवान, विष्णु आणि ब्रह्म दोई पूछे, भगवान, ई कन्नाई देवेर नाम लीधो कोनी, कन्नाई देवेन पूछो कोनी, एन जाग कत के लागो, वेंडे छो कला तम। वाह। कुण को कला नाम लीधो कोनी के? हा। कुण को कला नाम लीधो कोनी के? शाबास। ई नाम लीधोच कला। वाह। जना ये दोई पूछे ब्रह्मा आणि विष्णु, भगवान कना लीधो? कना लीधो को मत के लागो, म ओर कन एक माटीन मेलो तो के लागो। वाह। एक माटीन मेलो तो न ओन कोतो म बड़ा, रामेर नाम ल रे, रामेर नाम ल, जना ई कोतो के लागो। हा, काई पड़ो छ रामेर माई, काई उद्धार कर देवाळोच काई राम के लागो, राम, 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 राम कुरु करोच के लागो। आतरीज वात कापीच के लागो, एन स्वर्गेम मेलो। स्वर्गेर माई? मेलो। आतरा प्रेमळ मनक्यार कॉपी छ। शाबास। पछ ओन रकाडिये भगवान। हा, हा। हमारी ये वो ना। वाह। छेनी, शेरो दैवत छ, शेरो भगवान छ। वाह, वाह। ईज वात शेवटेन जायची आहे। नी तो काई छे शेवटेर माई? हे, राजा चलगे, महाराजा चलगे, जपी तपी चलगे, पंडित चलगे, वाह। वीर जवान जायवाळ छ, तो तमार हमारो काई छ? शाबास। पिसा जीवनेम कामी आयेनी, कतराई कमाव तम। वाह। आज हमार दिगंबर बापून पिसाती जर मोल लेवाळ वेते तो दोई हमार सचिन भिया आणि संतोष भिया दोई पिसा दे देते भगवानेन। चाल, 1 कोटी लेची काई, 50 लाख लेची काई, 30 लाख लेची काई, ल, अन मार बापेन होटो द। वाह। छे, पिसार वात छे ओर कन। जीवनेम कतराई कमाव, कतराई कमाव, जीवनेम 3 रुपया कापीस। हा। फक्त 3। 3, 3। कुणशे? वाह, वाह, केन मालम कनी? छोरा वेगो। केन हुयो? छोरा वेगो। केन हुयो? छोरा वेगो। अरे हुयो केन? हा, मन हुयो। अनु कमत। बस केवढी करोस तू? हेंदन वाटेन लगदा, हेंदू साहब मनक्या कना छपचार दे लाकर। छोरा वेगो। हा। तो छोरार वोर गाडाचा आपण। गाडाच, गाडाच। गाडाचा नी? वो छोरार वोर गाडाचा ना ठाल गाडा नी, वोर बराबर 1 रुपया गाडाचा आपण। शाबास। म्हणजे जन्मेन आय वदनेती टॅक्स लागो। टॅक्स। वोर गाडे वदन 1 रुपया गडगो। वा। ऊ छोरा नानक्याती मोठो वेगो। वा, वा। वो छोरार वाया किदे आपण। शाबास। वाया किदे जना वायार माई 1 रुपया लागो। लागो। अन वो रुपयार नाम ओत पडो। पडो। ओन के हेलेरो रुपया। हेलेरो। के दिने नी? वा। ओन हेलेरो रुपया के। तीसरो रुपया लागो। हा। काल हमार दिगंबर बापू मरो विये। वा, वा, वा। जना कपाळेन आतरा प्रॉपर्टी वाळो मनक्या, पिसा ढगे परे वाळो मनक्या। शाबास। 500 नोट लगाय काई? हा, हा। 100 नोट लगाय काई? कोनी। 50 नोट लगाय काई? कोनी। 20 नोट लगाय काई? हा, हा। फक्त 1 रुपया। शाबास। एक कपाळेन लागो, एक कपाळेन। लागो। कतराई कमाव। हा, लाखेती कमाव। लाखेती कमाव। कोटीती कमाव। कोटीती कमाव। जीवडान 3 रुपया कामी। ये जीवडान 3च रुपया कामी छ। 3-3 रुपया रकाळो, बाकी जग महाराजेन दे दो। लाव घर जाव, संदूक वटान लाव। न उपडरी तो ढोलकी बजावाळेन ले जा। सात आठ एक मेलो ओर माथे। काई मत करे, हजारो जुगळ मत वात, काईच जीवनेन माई। हावनी, हावनी। कामी छ? वा, वा। पछ काई करेची? हा। हा, म्हणूनच की नाही, ए पैसा! तुझे कमाऊ कैसा? तुझे कमाऊ कैसा? अभय महाराज के जैसा। आलडा, एक दन आलडा आलडा मर जायवाळो छी, चक मन दे जायवाळो छी। म आबज मरूनी। मै तो ना आबज मरे दोनी र। कशेने? भरपूर कमाई करू छून पट्टी टिटवा दाबूसता। म तो दम मारन बेटो छू आब। अब तो 5 साल काईच बोलतो नी। कोनी, कोनी, कोनी। ओर दोरी तुटगी। हा। हा, ओर दोरी तुटगी। शाबास। हा, शेन जाणो, पछ काई करी र। महाराज लोक जल्दी जाओ। हानू छेनी। हा। दोरी तुटगी। वा। यम लेन आयो। केना? ब्रह्मदेव मेलो यमेन, जो कला। जो अभय महाराजेन जाण लिया कला। कनी हानू? काई मत बोलू करो तू। कळजो लप लप करच। जो कला। जो। ब्रह्मदेवेन यम केदनो जो। जो। भिक्याच कला को भिक्यान लिया कला। म्हणजे XYZ कोई छ लिया कला। हा, हानू क नाम मतलब बापू। एक वात केरो छू म। वा। हा, यम आवगो, भिक्यान राम राम राम, यम केला राम राम, भिक्या केला राम राम। केवढी आय कला तू? हा, एवढी जाय तो कला हो। यमेन केरो, हा। यमेन केरो। किम आय कला तू? हा, एवढी जायची कला रुरु। यम केला गो, म तारच घर आईचू कला। अन कशेन आईची? काई छे कला गो, इदे ग्रंथ छ कला। हा, ई ग्रंथ। पोथी छ। हा। आणि पेले पेजे तार नंबर छ कला। वा। आणि मन ब्रह्मदेव मेलोच कला गो। अन चल हाजर व कला। वा। मार लार आयन। ई केरो, यम आपणे घर आणो। हा, हा। हा, जमगो कला गो, अब यम आपणे घर आय म्हणजे आपण मोत चुकाणो कला। चुकायरो कला वा। हा, यमेन काई केला गो भिक्या, भगवान, तू मार घर आईची, दोई तो भळन जायवाळा छा कला। हाव नी। पण मार बाईन स्वयंपाक करेन लगाडू छू कला, दसेक दसेक खाला। अन दोई डगर जावा। हा। भगवान, यम ओर माटी कन जो, ओ मजाक करे छो। हा, हा। ओ मजाक करे छो। हा, ओंदुर काई जीतणो है गो? हा? हा। कोईतरी हार गे नी तो कोईतरी जीत गे। वा। हा। हा, ऊ छे का? हा, ऊ क्रिकेट छे? क्रिकेट भी है ना, तो काई भी है, XY। तो भिक्या केला गो, सांभळी काय कला? वा। ई केला, काय गो? काई छे, मन यम लेन आयच कला, पेले पाने नंबर छ, मारो पेलोच नंबर छ कला, तू काई कर पळन। वा। स्वयंपाक कर कला, हम दोई जण, दोई वेन खाला चान चल जावचा कला। थारो माटी तुम्हार मळे आलो छे कला, तू चल जाई, चल, चल, चल। किमी किमी रो, यम देखच रो साम, देख, अभी मोत चुकाय सारू करो। वा। यम देखो, उजी क्यों कच, देख नी, 2-3 बजे आई का। जसे गुलाबजाम भी कर। जसे घी शिराई भुजना। उधर कुछ मोटी मोटी रांधे कोनी? उधर कचोळी भरन की दे। हा? हा, वतान बाई मनक्या काई केला, मार माटी सासी जारोज केन स्वयंपाक कर नाकी। यम बी खालदो। वा। भिक्या ही खालदो। भिक्या केरो यमेन, खो। खो। लाग वतरा खो। खो। वची खो। हा। गुलाबजाम लाऊ। भजिया लाऊ। येन घी लाऊ। घी लाऊ। येन खरा दू। हा। सवार दू। शाबास। शेर उचेर पान फाळाकू। काळाकू। शेर हेटे ती दाब दुख लागू। वा। पछ मार जागे केरी केरी नंबर लागच। 7 मिना, 7 मिना तो बची हूँ। हा, हा। आवडी पुस्तक खुटो होते लगच तो बची हूँ। वा। येर बजेट हानू। यम रटान खालदो। शाबास। यम रटान खालदो न यम केलागो, भिकू जाया जना जाया बा, म रटान खालदो, मन सोयद बा कला। सोयद बा कलागो, मची निकलागो। इत देख रहो तो। धडम मारीस कलागो। नाक दिनो सराण्या, दे दिनो, यम सोगो, टर नींद लागे दिनो। हा। आणि आसो पुस्तक वटाय। वटाय। पान वतळान देखो तो सासी भिकूला घेऊन येणे। येणे गंधारी दरा। ए, हा। नामो पर। नाम। तो ई काई कीदो, शेर उचेर पान फाळाको, हा। अन शेर हेटे ते नाक नाको। दाब दिनो। हा, डेरिंगे ती कुकेर, अब काई टेन्शन छे कलागो। हा। ई आवडी पुस्तक खुटो होते लगस म काई मराळो छे कलागो। हा, केरी केरी अब कई टेमेरे बाद यम उठो। उठो। यम उठो जना ई कुकेरो। भगवान। हा। कतराक सोयची काई जाम है कोनी? हा। डेरिंगे ती केरो, ई काई केरो। भगवान। चानी। हा। मन लेन आयची तू सुतोची, थांब, पाणी लागला। वा। भिक्या पाणी लान दे दिनो, दूध लान दे दिनो, मस्त सेवा कीदो। वा। यम केलागो भिकू। हा, हा। तू खूप सेवा कीदो छी रे कला मार। शाबास। तार सरीको मनक्या ई पृथ्वी तले कती लाभो कोनी। मन वाटरोच। हा, हा। अतरा सेवा कीदो छी, छो एक मिना बच बा कला तू। बच, बच, बच। मन वाटरोच, यम केरोच केन भिक्यान, मन वाटरोच कला, छो एक मिना तू बच। बच। तार पेले पाने नंबर छ कला। अच्छा, अच्छा। तार पेले पाने नंबर छ, आज पान उचेती वतळाऊ नी कला, हेटेती वतळाऊ छू, हेटेती। वतळाऊ छू। भिक्या केलागो बापू। मरो रे कोला। ये। अब तो चुकेनी रे, चुकेनी। चुके। करण कूचू, फेर बदल मत करजो। हा। चुकेनी। वा, वा, वा। आला देवाजीच्या मना। तिथे कोणाचे न चालना। चालेनी, चालेनी। केर नाही चालेनी। वा, वा। ओर मनेम जर आवगी नी, हा। ऊंचेरो हेटन हेटेरो ऊंच करेर पण वेळ लागेनी। लागेनी, लागेनी। करतानी कूचू, गर्व करेर छेनी, मपणो करेर छेनी, अपशब्देती केनी बोलेर छेनी, पिशाच करतानी केनी बोलेर छेनी, प्रेमेती बोल लिदे, वा। प्रेमेती रेगे, प्रेमेती वागे, ईच भजन, ईच। भजन। मन पिसा दिने ते महाराज, 100 रुपया। हाव काय? हा, करतानी ज्या जीवनेर माईती, वा। सच काम किया जगत में। शाबास। प्रभु का नाम लिया और न लिया, काई गरज छेनी। हमार दिगंबर बापू चलो गो। वा। एक टाइमे भगवानेर नाम न लिदो विये, ओर कोनी कूं म। वा, वा। लिदो कोनी विये तो चालिये का? शेपरिया ऋण कीदो, ऋण। कीदो। वो ऋण फिटेनी, वो ऋण। फिटेनी। वो ऋण फिटेनी। हवा। करण वसंतराव नाईक जन्मेन आयो, तमाम बाप एक ऋण करगो। हवा। तमार हमार कंती एकच वात केगो की तमने हमने नाईकी देगो। वा। आज ओर जयंती छ, तमने हमने नाईकी देगो। दुसरं काही कोनी, आतरीच वात। कशेर काही गंगा वेवडीचा हात धो, कतो कच वसंतराव नाईक, गंगा वेवडीचा हात धो। धो। शाळा मांगो, देशी दारू लायसन मांगो, कोई स्वतः नोकरीन रो, कोई दुसरेन रकाडो, काही मांगेर जको मार कंती मांगो को। अब शिकेवाळ लोक मांग लिदे वो काळेमा। हा, हा। अन जे शिके कोनी जकोण केला, गंगा वेवरीच, नंदी वेवरीच, हांगो हात कशेन धोवा, हांगोळीच करला के, जेर जकोण काष्टा धोती भिंजन चलो माथे बलेन चले आरे। हा। कळो कोनी, कळो कोनी नी। मार दादा इधर दिदीने मांगलं। जनारो काळ वेगळो रे, जनारो काळ वेगळो रे। वा। जनारो काळ वेगळो रे, कळो कोनी, जेन कळगो, आज वो घियेम छ, घियेम। जनार शिक्षण वेगळो रे। वा। अरे रे रे रे, जनार शिक्षण। शाबास। वा, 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 वा। आबेर शिक्षण वेगळो छ। वेगळो। आबेर शिक्षणेम जर घाले तो पहिलो बालवाडी। हा? पहिलो अंगणवाडी। अंगणवाडी। शाबास। बाद में LKG। वा। बाद में UKG। UKG। वा। बाद में पिलेन सोजो कती। ई आबच। हा। आबेर काळेम छ बे ना। वा। हा, अंगणवाडी। हा। UKG। LKG। LKG। हा। पहिली। वा। ईच। हवा। पण तमार काळ ऊ कोनी र। हा, हा। आणि आप जर सचियारेन घाले तो 50,000 लेरेच। पहिले ऍडव्हान्स। अनु ऍडव्हान्स। बसेर 20,000। बसेर 20,000। पडे 70। पडे 70। 5,000 ओर बॅगन मॅग। 5,000 ओर बॅग। एक बूट। वा। एक सॉक्स। सॉक्स। एक बॅग। हा। एक बास्केट। बास्केट। एक टिफिन। टिफिन। एक पाणी पियेर बिसलरी। बॉटल। बॉटल। पण तमनेन मळी काई हो? हा, हा। नी बा, तम शिके। शाबास। तमार शिकणो। वा, वा। आज बी हरदाव छ 2-3 वर्षेती। हवा, 4-5 वर्ष। ये 5-7 वर्षेती खलास वेगो। तमार शिकणो। शिकणो। तमने कनाई वही मळी? हा, हा। तमने कनाई पेन मळी? मळी कोनी। तमार शिकणो कु? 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 हवा। एक पाटी। पाटी। हो। एक खडू। एक खडू। थूक लगान पुशेरो। लकेरो, थूक लगान पुशेरो। तमार शिक्षण। हा। ओर माई विद्यार्थी हुशार। हुशार। ओर माई पोलीस हुये, मास्तर हुये, डॉक्टर हुये, इंजिनियर हुये, आर्मी हुये। हवा। ओर शिक्षण वेगळो र। बॅगे। आणि ओर माई जको देखनी। देख। तमनेन बॅग मळी काई? हा, हा। नी बा, मळी तमनेन बॅग? हाई। खरो को, मळी तमनेन बॅग? हा, कोनी मळी। वा। तमार बॅग कसेर? कसेर? ई मुंग लावा पेरेन मुंग। मुंग वडा। मुंगेर बॅग। थैली। वडदेर थैली। थैली। जार पेराजेर थैली। थैली। आणि लढाई मारा आपण। हा। आज थैली जार पेरा की तो सवार ओर थैली लेतान एक भाई गोगद। गोगद। आणि एक भाई कुरो। ए, थांब रे। हानू रोव नी। हानू रोव। वा। तमने बॅग मळी कोनी। हा बा। आणि तमार वो बॅगे। बॅगे। वो वडदेर बॅग। वो बॅगे। मुंगेर बॅग। शाबास। जारेर बॅग। बॅग। आणि वो बॅगेम काई? काईच छे। काईच छे। दी तीन खडू। दी तीन खडू। एक पाटी। एक पाटी। एक थाळी खिचडी खाय। एक थाळी खिचडी खाय। डोकरी हातेर थाळी। डोकरी हातेर थाळी। आणि तमने असो जांग्या मळो काई? हा, हा। जीन्स मळो काई? है। सूट मळो काई? फोकळ चड्डी। तमेन चड्डी। मोकाळ। मोकाळ। आते ती माळेगाम कुई देखलं दुर्बीन लगान। दुर्बीन लगान देखनी हानू। ऊ चड्डी। हा। तमनेन पटा मळो काई? पटा, ई पटा। हा, हा। ई पटा मळो काई आपणेन? वा। मळो तमनेन? हा, हा। नी मा मळो कोनी मळो। शाबास। तमार पटा कसेर? हा, वा। आवडी सुतळी देख। देखा। अन ओ सुतळीन हानू बांध। बांधा। अन आवडी लकडी देख न गर। पिळणी। गर पिळणी द। पिळणी दे दो। अन वो लकडीन भिंजाय कदा हानू लेन आत खसोड द। खसोड द, अचानक केनी संडास आरी वी। अचानक संडास आरी वी। उ धाटो जाव। उ धाटो जाव। पिळणी न छुटी। पिळणी न छुटी। मंगळवार बुधवार पकडन दोई पगे पकडन हेट उतर जाव। पण तमारो, हा, काळ सतयुग र, तमार शिक्षण ओरिजिनल र, हा। तमार काळ ओरिजिनल र, शाबास। तमार सतयुग काळ र, हा। तमार काळेर माई जको मर्यादो र, हा बा। तमार काळेर माई इज्जत र, शाबास। अबेर काळेम इज्जत रेगो कोनी। छेई। एक बापू सरीको माटी मन जर के तो म सांभळ रो कोनी। वा। एक म जर केनी केरो तो ऊ सांभळ रो कोनी। काळ बदलगो। बदलगो। जमानो बदलगो। वा। वेळ संपगी। हा बा। करन कूचू, विचार करो। हा बा। शिक्षण शिकाव, बाल बचान वळण दो। दो। जत संपत्ती छ, हा बा। वत संततीर गरज छ, संपत्तीर गरज छेनी। शाबास। झोपडी जरी रिदी नी, हा। वत बाल बच्चा जर आचे वे, वा। आज 50 लाखेर बिल्डिंग भंदच। शाबास। अन जत 50 लाखेर बिल्डिंग छ, वत औलाद जर आच न हुई, वत एक दन झोपडी वच, झोपडी। वा। फक्त बाल बचान वळण दो, छोरा नानक्या विये, ओन एक पेन दो। एक पेन दो। तोळणा किय। आजी एक दो। दुसर पेन दो, तोळणा किय, तिसर पेन दो, तोळणा किय, हानू करता करता 100 पेन तोडिये। कतरी पेन? 100। 100 पेन। एकच वेळा चार। पण एक म्हणा जर वो पेनेती नातो जर जुळगो नी, वा। तमार तांडेर इतिहास लकेन सुरू कर द छोरा ऊ। इतिहास लकच। पण आपण पेन कत दाचा? आपण पेन दानी। छेडा परभात, हा। परभाती छोरा उठगो। उठगो। वाव वाव करन जर रोयो। वाव वाव करन रोयो। एक बुंबला झला दाचा हो। चुचू कर बेटा। चुच बेटे। मग लगेच हापसा परती पाणी भरन आयकच, खारो खारो लागच बेटा। याडी चुच मस्त लागच। चुच। चुच पच बुंबला चुची आवलाद। आंग चालन जाय जा चुच चाचन न खायो ऊ। तमेन तो धुरिया रकाडे नी पाळे धुरिया। करन कूचू वळण दो। वंदून काई केची महाराज? हा। आपणेनी ती लाल वे मेलेस। आपणी लाल कसेक वच को। बराबर, चुकीर केरो कोनी तू। पण तो तारोज विचार आवच। काई है का? तू भजने जायची तार सरा तुकारी महाराज। अवघड तर कारोच भातारो। हा, हानू छे ही। हा? मन कधी कधी वात हारदा जाव। बराबर छ। कसे? तार चुकीर छेनी। हा। मारी बी कर्म आचो है तो ठीक छे, नी तो मनी फेरणो लागस। फेरणो? फेरणो लागस। सेनच वात छे। करन कूचू जनारो काळ वेगळो र। वा। जनारो बोलणो वेगळो र। शाबास। रेहमान वेगळो र। हा। करन कूचू वळण दो, बालबचान शिक्षण दो, बालबचान वळण दो। आज माळेगाम तालुकारे माई वळण छ। वा। जुज वळण रकाडा हमारे तो आपण मराठवाडा माई वळण छ, जुज वळण रकाडा, बालबच्चा ओन शिक्षण रकाडा। अन बालबच्चा बी याडी बापेर किस्मत भाग्य देखतानी, याडी बापेर मेहनत देखतानी बालबच्चा सुद्धा शिकणो मार कळजेर गाठे कनती नमन छ, लबाड कोनी केरो। वा। शिकणो, अरे बाप जकोण सारी रात मेहनत करच, केरी जकोण पोता वटाय, केरी जकोण हमाली करिये, केरी जकोण स्वाबीनेर पोता वटाय, पण बेटा बा, मन आज 5000 लागरेच रे, मन खिचडीन मन जे मेसेज भांद मेलो छ ओन पिसा लागरेच, मन देमेल कतो बाप काय सोय साठ करिये, जीवेन राख करिये, एर कनती मांगिये, ओर कनती मांगिये, पण मार बेटा भूको न रेणो करतानी बाप शेरे कनती पिसा काढन दच, अन ऊ बेटा ओ बापेर विचार करतानी शिकी जाय महाराज। हा, शिकी जाय, भणी जाय, लबाड कोनी केरो, ये वय माई 19 वर्ष मन भजनेन वेगे, 19 वर्षेर माई तमार फक्त आशीर्वाद मळोच, मन पिसा कोनी कमाय म, फक्त तमार प्रेम कमाईचू, लबाड कोनी केरो, मार बापेन लबाड कोनी केरो। प्रभाती 4 वाजता उठूचू म, 4 वाजता उठन ताणी, 5:15 वाजता हांगोळी करूचू, 5:15 वाजता हांगोळी कर लीदो। कुण को? को कुण? पण आता तारो सांभळ रोज कुण? लबाड कोनी, एक लोटा पाणी तुळशीन नाकूचू। हा, एक लोटा पाणी तुळशी। देव दर्शन करूचू, मार बाप सुतोई बी आहे। तुळशी बदली लिंबेर झाडी आवडी वेगीस। आपण पंचमी हिंजोळो भांदेर सापळे झोका। मार बापेन याडी निचडेर सोपर। लबाड केरोची। हा। लबाड कोनी। तो बाप 1 रुपया जीवेन खाईनी। वा। याडी जको निंदाळ कारण बेटान 10,000 रुपया जना देमेल सकच। शाबास। जुई बेटा विचार करन मार बाप मेहनत कररेच, मार सारू कष्ट कररेच करन शिकी जाय, शिकन जाणी बणी जाय। परबाती उडगो, याडी बापेर दर्शन लीदो, सांझ बी हात मुंडो धोयो, हात मुंडो धोताणी याडी बापेर दर्शन करूचून जेर बाद बाटी खाऊचू, याडी बापेर दर्शन विय, जेरे बादच बाटी खाऊचू, ते लगेच खाऊ नी मग। हा, धोकेसोय कसो जेवण करेनी। लबाड कोनी केरो। आजी बात करेनी। आजी बात कोनी। महाराजेर याडी बाप कधी पामण चले जाऊन भूकोच बेटरू तू भाटा पकडन। वो आय, पछ ओतून धोकिये, जेर बादेम जेवण करिये। सांझ परबाती धोकच। सांझ परबाती धोकूचू। दोपेर कनाई ठोक नाक झाड माप। गॅरंटी छेनी और। कोनी, कोनी, कोनी। कोनी? कोण अन को? उच सेवा करतानी तमार मुंड्यांग बोलरो तो मार काई किंमत छ? हा। ओज याडी बापन जन्म दतो आता। आवतो म हरिश्चंद्र तांडे। हा, हा। हमार दिगंबर बापूर कार्यक्रम करतो म। वाह। तमार मूर्ति देखतो म। हा, हा। कोनी, कोनी। वो जन्म दिने। वाह। करतानी माथे लगस आय। याडी बापेर पुण्याई छ। हा, सेवाम छ। सेवाम छु। सेवाम छ करन टकाटक छ। बराबर। सेवाम छ करन 12-13 लाखेर गाडीम फररो तो। बराबर। 15-16 लाखेर गाडी लेलदो। बराबर। सेवाम छ करन। हा। सेवाम छ करन चार लोकुम बेसरो। बराबर। चार लोकुम उठरो। बराबर। चार राष्ट्र फररो। बराबर। डबल मजलार घर छ। बराबर। सात आठ प्लाटे छ। बराबर। 7-8 एकर खेत छ। बराबर। खेते वावडी छ। बराबर। खुटा बी एकच गावडी रेगी छ। काल 10 वेचना कोनी म 4 ग्राम सोनो दराय रजू। सेवाम छ। सेवाम छु करन। सेवाम छ करन धोळो सब कपडा पेर मेलो। बराबर। हातेम घडी छ। बराबर। धोळो सब पॅन्ट छ। बराबर। खांदेप दस्ती छ। बराबर। हातेम मोबाईल छ। बराबर। आज नानक्या सो आमदार दकारोस। आमदार छेनी। पवार दकारोस। छेनी। सेवाम छ करन। सेवाम छु करन। ऊंचेती टकाटक छ। राईट। माईती चडी फाटरी जुको मन एकल्यानेच मालम छ। मुंडियांग यूट्यूब चालू छ रे, ती का? हा। लेन का गो? सवार सासू ससुर देखे तो काई किये? लेन का गो 125 रुपया? मनी कत माले आवतो। हा। 2-3 दन रेट भजनेन गे कोनी आप? आता माळेगामेर यमाई, तळा यमा। सांगली तांडे। हा। खाड्या भांगोळी किदे कोनी? किदे? दनमान तारा दकारे त्यानु। तीन तारा, तीन तारा असे असे। तातरी ठीक छ। हा। ढोलकी वजाळा तर सरी चंद्रभागा जेरीच बापू, गोल रिंगण मार दिनी झानू। करतानी तमार सेवा हाते। ए, जायद रे, जायद। करतानी तमार सेवा हाते लगस किदो। हो? बापुरलो। कोनी टाइम दुमारे फेरीम जोडा। दुमारे फेरीम जोडा। हा, वेगो टाइम। अब गणेश भियान बी दा। हा, माते लगस बोलो। काही जरी मार हातेती चूक भूली वेगी विय, तमार कनती क्षमा मांगू छु। हुई जकोण सेवा मात थामू छु। आजो नी दयाळू भजनेमा, आजो रे सेवा भाया, भाया ओ कर्मचारी, ए वादायो एक तारी आई रे। तारो समाज कतुर मार, मार रे सेवा भाया, ए भाया ओ कर्मचारी, ए वादायो एक तारी आई रे। ओ हो, जय सेवालाल, जय रामराव बापू।